तो आप सब ला बिहनिया बेरा के राम राम, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। अउ गोवर्धन पूजा के हार्दिक शुभकामना हे आप ला, काबर कि आज हरे गोवर्धन पूजा। अउ गोवर्धन पूजा ला हमन गाँव मन में कइसे मनाथन, ओ चीज ला मैं आप मन ला वीडियो के माध्यम से देखाहूँ। अउ हाँ, अभी हमन खिचड़ी तको खवाबो। तो खिचड़ी खवाए के पहिली हमन अपन घर के जो लक्ष्मी माता हे, गौ माता हे, ओला हमन ह बढ़िया से नहलाथन। त हमन अभी जाबो तरिया, अउ आप मन जाहू परिया। बड़ा हरामी हो बेटा। त संगवारी हो, हमर कर जोन गौ माता हे, ओकर मन से मैं भेंट मुलाकात कराथों, काबर कि आज गोवर्धन पूजा हे, अउ इही मन ला खवाबो कोचई कुम्हड़ा, अउ एकर संग में हमन खाबो, ते मन ला एदे ल पूछथन बताने के लिए। रुक, पहली सेटिंग कर लेते हैं। अरे, मोर सेटिंग मतलब मोबाइल के सेटिंग का, समझे करो ना यार, कुछ भी। त सुन ना, एती देख ना, आज गोवर्धन पूजा हरे, त का व्यवस्था वगैरह तोर? एती देख ना, अरे, डहान ला देख ना यार, निपोर के। ते कुछ बोलबे का? हाँ, एला बोलवाथन, ये कुछ बोलही। हाँ, बोल जी। सब झन ला देवारी तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। निपोर के वीडियो ला साइड कर, वो हम भक्त हैं, हो गए दूसरा मन के। ते हरे हमर घर के महापुरुष, ये देख सकथो, ये कुछ बोलही हे। मोर लो आज कुछ नहीं बोलेगा, ते मोबाइल वोबाइल ला साइड कर, नहीं ते फिर फेंक फाक मोर कर लेते। हट, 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 हट ते, हाँ। हाँ, देखा मोर थोथना ल। त जय जोहार संगवारी हो, आज हमन गोवर्धन पूजा हरे, त हमन आज खिचड़ी खाबो, पता नहीं कति बेर खवाही हे, कहत भर से समझ नहीं आत, महू ले देख खजवावत हे जैसे। अब सबो झन ला देख सकथो, देखावत हों मैं, है ना। तो हमन खाबो खिचड़ी आज ना जी। हाँ, ये मोर संगवारी हे मन, हाँ। तो हमन खिचड़ी खाबो, वीडियो में आप मन बने रहू ना, हमन खिचड़ी खाबो ना, तो देखो कैसे खाथन तेला। और तहु मन बताहू खिचड़ी कैसे कैसे खाथो तेला, ठीक है। चल कैमरा साइड कर, होगे, बंद कर ना भाई, कतिक ले बोलबो यार, हमन यार, एक तो कभू बोले नहीं आय, सीखत हन। त संगवारी हो, ये हरे दार धोवैया हमर घर के, ये कुछ बोलही। का बोलबे रे, बोल ना रे। त देख सकथो संगवारी हो, दार। ये दे दार धोत हन हम घर में। तरिया नहीं लेगन, घर में धोत हन। तरिया बड़ दूर जात। ने? त संगवारी हो, ये हरे हमर गाँव के बरदिहा। त इही ल पूछथन, आज गोवर्धन पूजा हे, त का का करथे यार बरदिहा मन, बता थोड़ा से। गोबर सकेलथे। ओकर बाद काकर मुड़ी ल थोपथे? बछरू ला आनथे, त खुंदवाथे ओला, बछरू ला। अच्छा, गोबर ला? हाँ। तहन होगे गोवर्धन पूजा? हाँ। ऐसे का? अब अभी का का करही अभी गोवर्धन पूजा के पहली? सोहई बांधही। काकर? आदमी के ऊपर? गाय में। अच्छा, गाय के ऊपर। अच्छा, ठीक, ठीक। मैं कहत हों आदमी के ऊपर बांधथे, कैसे भोरहा हो गया था। अउ का होगे, बस अतना होथे गोवर्धन पूजा में? हाँ। अउ काली का होही तहाँ? काली जत गिस होही। कहाँ जी? आज ला जत गिस होही, कल नहीं होय। ऐसे का? तब तोर ये कैसे होगे हे गला ह? काला का पीखा ठाथे? कैसे, कतिक बैठ गे त खड़े करा ओला। हैं? आ चिटई उठे धरत हे नहीं? हाँ। के ठन धरत हे? अभी नहीं मिले हे। ऐसे का? तो संगवारी गोदा देखे हो? हाँ, गोदा देखे हे। तो संगवारी हो, वीडियो में बने रहा। अउ का का होथे एकर बाद हमन अभी तरिया जाबो नहाए बर गाय गरू मन ला, तो उही ला, मतलब गौ माता ला जी, हमन उसने कथन छत्तीसगढ़ी भाषा में। तो अभी वीडियो में बने रहा, कैसे कैसे कते कर हमर गाँव तरिया हे, ओला मैं देखाहूँ, ठीक है। अभी तरिया ये बछरू लेगत हों, इधर एती देख रे, ओए, ही। निपोर नहीं देखेगा। दिखत नहीं अभी, थोड़ा जवाई में बिजी है। अरे देख सकथो संगवारी हो, मैं वीडियो देखात हूँ आप मन ला बैक। तो संगवारी हो देख सकथो, हमन जावत हन अभी अपन घर के गौ माता मन ला धोवाए बर तरिया में लेगत हन। देख सकथो, ये दे दू ठन हाबे अउ एक ठन पीछू में हे, तो ये मुर्गी भी गड़िया हे। चले पंगड़ू, ये रोटी बड़ खाथे। साल में एक घाव खिचड़ी खवाना है, तेकर बाद अतिक ताम झाम करते। देख ना भैया, तरिया वरिया धर के लाए, का करबे समझ नहीं यार भाई, मोर डाहन बता, मैं बता, देख रे भाई, मोर ठंडा लागत है, तो मोर यहाँ नहान दी भाई, तरिया वरिया में बढ़िया मस्त घर में नहाते हो, शैम्पू वैम्पू, ते बने लागते भाई। कहाँ एमन ला है यार, मोर समझ नहीं आत यार, खिचड़ी खवाए के चक्कर में देख ना कहाँ तरिया में धर के ला है नहाए बर। हमन तो खुद नहा डरबो गा, हमर कोई जरूरी नहीं नहाए के। जब हम बोले बर सीख सकथन त नहा नहीं सकबो। देख भाई, मोला लेगत हे यार, वो हाँ, देख ना, देख ना, देख ना यार, मोला देख ना, कैमरा जूम करके देखा यार, मोला ठंडा लागत भारी। हाँ, बंद कर यार, कैमरा बंद कर, ठंडा लागत हे, जाड़ लागत हे। ए हरे गौ माता मन बर सोहई, एला सोहई कहिथे संगवारी हो। का आपो मन के गांव में एसने बनाथे अउ बना के पहनाथे कि नहीं पहनाए गला में गौ माता के, एला मोला कमेंट करके बताहू। एमा ला यादव मन ह बनाथे अउ यादव मन बढ़िया मस्त नाचथे गाथे अउ बढ़िया धूमधाम से आज के जो गोवर्धन पूजा के त्योहार ला मनाथे। तो वीडियो ला आप मन पूरा देखत रहू, बहुत मजा आही। चल ना ता। बेबी चल देख। बेबड़ी। गुलाल ला लगाथे, एला मत लगा, चल हो गे। त देख सकथो संगवारी हो, अभी हमन ह पूजा वगैरह करत हन, अभी खिचड़ी वगैरह खिलाबो। तो संगवारी हो, अभी हमन अपन घर के गौ माता मन ला खिचड़ी खवाबो। ये देखो, हाँ, ते कुछ बोलबे का? ब्रश व्रश करथस नहीं का? नहीं करों, निपोर के। तो ये देखो, अभी खिचड़ी खवात हे, ये खाए के शुरू हो गे खिचड़ी। ये देख सकत हो, ये खावत हे खिचड़ी, अउ एकर संग में महूँ खाहूँ खिचड़ी। गोलू वीडियो बनावे। तो संगवारी हो, देखो, हमर घर के गौ माता मन खिचड़ी खात हे, महूँ खात हूँ एकर संग में। तो आपो मन के यहाँ गौ माता हवे नहीं, खाथो नहीं, खाए हो बताहू। प्रसाद के रूप में खाए जाथे, तभी प्रसाद में निकालबो, मैं निकालूंगा, निकालो। बंद कर दे।